तो हेलो नमस्कार प्रणाम। हम बानी कृष्णा जी उर्फ अलवेला जी बानी। आज हमारा स्टूडियो में आयल बानी विनोद कुमार शर्मा जी, जौना के यहाँ के एगो चैनल चलेला, जौना चैनल के नाम बा हरिओम कुटी, जौन और राज्य में यहाँ के धार्मिक स्थल पर रहनी और यहाँ के एक से एक भक्ति जागरण और लोकगीत भी गावेनी। तो चलिए आज हम अपना वीडियो के माध्यम से के सुना रहा बानी विनोद कुमार शर्मा जी के आवाज में। तो बाबा की ढेर से ढेर वीडियो को शेयर करी और लाइक और कमेंट करी और यहाँ के आगे बढ़ाई। चलिए आज रोवा लगेंगे एगो गाना सुनाओ। बाबा सोमेश्वर के पवित्र नगरी हरिओम कुटीर अरे धाम के ओर से अपने सबन के सादर अभिनंदन बा। हम विनोद कुमार शर्मा उर्फ विनोद भट्ट बाबा सोमेश्वर के पवित्र नगरी में भोजपुरी लोक गीत के रूप में अपने सबन के अभिनंदन करे के चाहतनी भोजपुरी लोकगीत से, और एकरा के सुनल जाई, आए पर लाइक सब्सक्राइब कइल जाई, जहाँ तक हो सके एक के बढ़ावे के कोशिश कइल जाई। यह हमार विनती बा अपने सबन से। आप बहुत बहुत आभारी बानी कि रउआ लोगों ने पर समय देतानी और हमारा वीडियो के बढ़ाओ। एगो रोजगार बिना लइकेवा माथा के भार भइल बा हो। एगो रोजगार बिना लइकेवा माथा के भार भइल बा। जिंदगी जिए के लड़ाई में हार गइल बा। जिंदगी जिए के लड़ाई में हार गइल बा। बचपन में बबुआ के लालन पालन कईनी हो। बचपन में बबुआ के लालन पालन कईनी। स्कूलवा में जाई के गुरुजी के पैनी। पढ़ावे लिखावे में समैया बितैनी हो। आइए बीए पास करके अब कंपटीशन के तैयार भइल बा। एगो रोजगार बिना लइकेवा माथा के भार भइल बा। जिंदगी जिए के लड़ाई में हार गइल बा। जिंदगी जिए के लड़ाई में हार गइल बा। भैया लोगिन ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी लोगिन, जो आज के जमाने में भी लोकगीत इतना अच्छा गावेला, शायद हमरो देखे से गावे के देखे से शायद करी नहीं। एकरा के ज्यादा से ज्यादा शेयर करी आ यहाँ